नांजाःम्ह बाखं च्वमि नर्मदेश्वर प्रधानया निपु चिचिहाकःगु बाखं ज्वना वया। न्हापांगु बाखंया नां दु किचः। थ्व धुंकाः चाहिँ नि मेगु बाखं वेद प्रसाद नांगु बाखं न्यनादिसँ। आः न्यनादिसँ दकलय् न्हापांगु बाखं किचः। बाखं थुकथं दु। इसा, 2 दँया लागि ला खः नि। 2 दँ धइगु ला थथें वइ, स्व रे। पासां ज्या मिले जुल धकाः खबर बिल, अफिसियल ज्या। ध्यबा नं म्हो धाये मज्यू हं। जिं नं बिचाः याना, 2 दँ ला खः नि, ध्यबा भचा मुने। खला छन्त त्वःता वने जितः नं यःगु मखु, झी इहिपा जूगु नं आपाः मदुनि। अय्नं मयः मयःसां जिं छन्त त्वःता वने त्यना। इसा, लिपा मस्त दत कि झन मायां क्यनी, आः हे ध्यबा भचा मुने। इसां मिजंया खँ न्यन्यं मिखां ख्वबि हाय्काच्वन। वं थः मिजंयात म्वाःल झाये मते नं धाये मफु, मनमनं हिमि चाये मास्ति वल। आः वनेगु हे जुसेंलि छु याये? इसां अंगःपाखे स्वयाः ख्वबि हुइ। सुनिलं इसाया मिखाय् ख्वबि लःलः धाःगु खं, तर खँ छुं याइ मखु। इसा, निला प्यला ज्या यानाः स्वये, अथे हे च्वने मफुसा जिं त्वःता वये, छुं धन्दा काये म्वाः। इसायात सुनिलं मन तये थें खँ ल्हाइ। मखु इसा, अन ज्या एक्सटेन्ड जूसा छन्त नं ब्वना यंके, 2 दँ झी उखे च्वने। थन छेँय् मांबाःयात स्वइपिं दाइ तताजुपिं दया दु। आः जि वने कि गुबलें निन्हु प्यन्हु थन च्वं वये, गुबलें छं मांबाःपिन्थाय् च्वं हुँ। थौंकन्हय् नाप छु मोबाइलं नापलाये ज्यू नि, बहनी म्हाइपुका च्वने म्वाः। का स्व रे इसा, जिमि बाज्यापिं ल्हासा साहु। जिमि मांनं कनातःगु, जिमि तःबा इहिपा यानाः दच्छि दुबलय् ल्हासा वंगु हं, 4 दँ तक अन हे च्वंगु हं। उबलय् ल्हासा साहुत छेँय् कलाः त्वःताः दँ दँ तक ल्हासाय् च्वनीपिं दु। जिमि तःबा 4 दँ लिपा ल्हासां वःबलय् मचा 4 दँ दये धुंकल हं। ध्यबा नं गाक्कं कमय् याना हल धाइ। इसाया धैर्यया खिपः क्वातुके फइ ला धइगु आशां सुनिलं तःबाया ल्हासाया बाखं इसायात कनी। तर सुनिलया मनय् मेगु खँ नं अनसं झ्वातां तं वइ। पलख व मौन च्वनी, मनमनं खँ वाका च्वनी। थौंकन्हय् द्वलंद्वः ल्याय्म्हत लजगाःया लागि विदेशय् वनाच्वंगु दु। गुलिखय् गां युवा विहीन जुइ धुंकल। ल्याय्म्हत विदेशी रोजगारय्, छेँय् उमेर दुपिं कलाःपिं। ध्यबा कमय् याये धयां जक नं छु याये, गुलिस्यां दाम्पत्य जीवनय् थुकिं समस्या हयाबी। मिजु नं चःति हाय्काः छेँय् ध्यबा छ्वया हइ, मिसात ध्यबा ज्वनाः परपुरुष लिसे बिस्युं वनी। गुलिस्यां परपुरुषपाखें प्वाथय् दय्की, मिसातय्त चरित्रहीन धाइ। गुलिस्यां निम्हतिपूया जीवन बर्बाद जुइ। मनमनं खँ ल्हाकाच्वंम्ह सुनिलं अनायास बिस्कं हे संवेदनशीलताया अनुभव याः वनी। मखु मखु, इपिं चरित्रहीन मखु, इपिं नं ला लाहिया प्राणी खः नि, इमि नं इच्छा दइ नि। सुनिलं मनमनं मौन बहस याइ। मतिइ मतिइ खँ ल्हाकाः पलख भुगुलुं च्वनाच्वंम्ह सुनिलयात खनाः इसां धाइ, जिगु छिं पीर कयादी म्वाः, छि याउँक झासँ, थःगु ज्या बांलाक यानादिसँ, 2 दँ जिं छितः लुमंकाः मन तयाच्वने। इसा, थ्व जिगु पीर मखु, प्रेम खः। छन्त त्वःता वने त्यना, तर याउँक मखु, जितः थाकुगु अनुभव जुइ। अय्ला इलं लाइबलय् झी मोबाइलय् खँ ल्हाये, ख्वाः खने, खँल्हाबल्हा याये, न्हिले ख्याः याये, तर इसा, छता खँ लुमंके धाःसा बोर जुइ। झीसं मोबाइलय् स्क्रिनय् खनीगु झीगु ख्वाःपाःत, खँल्हाबल्हा फुक्क यथार्थय् छद्म आभास, भ्यार जक खः, सत्य मखु। ओहो, मोबाइलया स्क्रिनं पिहां वयाः झी छकः धात्थें पलख घय्पुइ दुसा गुलि ज्यू खला? इसा, थज्याःगु प्रविधि वःसा बायाच्वने माःगुया पीडा म्हो जुइ। सुनिल, छन्हु नं थज्याःगु प्रविधि नं वइ, तर वयां छु याये, थौंकन्हय् वःसा जकं जिल। इसां सुनिलया कल्पनाय् कुतिं न्यानाबी। इसा, अथे मखु, जि वने न्ह्यः जिं छन्त जिगु किचः त्वःता थके। छन्त गुबलें बहनी जब जि लुमनाः न्ह्यः वय्के फइ मखु, थाकुइ, छं जिगु किचः चाय्कि, जिगु किचलं छन्त जरुर मन तइ, सन्तोष बी। सुनिल तापालय् वंगु निन्हु दत, निन्हु हे दत, इसायात नं क्वातुक न्ह्यः मवःगु। वं खन ला इसाया चच्छिं छर्लंग, न्ह्यः वय्के मफुत, मिखा ध्वाखा थें। सुनिल लिसे मोबाइलय् घौछि खँ ल्हाइ, खँ दिकी, तर न्ह्यः वइ मखु। स्वन्हु खुन्हु इसायात सुनिलं धाःगु खँ झसंक लुमनी, छं गुबलय् न्ह्यः मवइ, इसा, जिगु किचः चाय्कि, फ्यँ खं ला? अले इसा लासां जुरुक्क दनी, दराः चाय्कि, रंगीचंगी भ्वंत झःझः धाय्क भुनातःगु बत्ता काइ, लासाय् वइ, बहबह भ्वंत प्वली। भ्वं छकुति च्वयातःगु खनी, इसा जि यःम्ह, जिगु थ्व किचः छन्त उपहार। इसां बत्ता फुत्त फुइकाः स्वइ, बत्ताय् च्वयातःगु खनी, सेक्स ट्वाइ। बाखं क्वचाल। नर्मदेश्वर प्रधानया निपुगु बाखं न्यनादिसँ, वेद प्रसाद। बाखं थुकथं न्ह्याइ। वेद प्रसादके थौंकन्हय् बुरासू खनेदया वइ। अथे ला वया उमेर नं दये धुंकल, ल्याय्म्ह मखये धुंकल। बुरासू धयाः विस्मृति ल्वचं हे थ्यूगु मखुनि, स्मृति बल्लाः, तिख तिनि, पुलां पुलांगु खँ लुमंनि। नये यः, उखें थुखें जुइ फुनि, तर गुबलें गुबलें वयात त्वपुवः थें जुइ। सुर तंकी, हू वय्की, थःगु असन्तोष व्यक्त यानाच्वनी। छन्हु वेदप्रसाद पिने दुहां वइ, दिक्क धैर्यहीन जुयाः कलाःयात धाइ, स्व रे, जिगु न्हाय्पं गन कुतुं वन थें तन, जि आः श्रवण शून्य जुइ। निन्हु लिपा वेदप्रसादयात काय्म्हं छज्वः न्हाय्पं हयाबी, ल्हाःपाः यानाः धाइ, बा, छिगु तंगु न्हाय्पं लुइका हया, कयादिसँ। मेखुन्हु निराश वेदप्रसादं काय्‌यात धाइ, थ्व जिगु तंगु न्हाय्पं मखु, सुयागु जुइ थ्व? थ्व न्हाय्पनं ताइगु सः जिं म्हस्यूपिनिगु मखु, अपरिचित अनजान सः जुइ। उकिं थ्व जिगु न्हाय्पं मखु बाबु, यंकि। चिकुलाया ई वेदप्रसाद कःसि निभाः पानाः न्ह्यलं ब्वानाच्वनी। वयात छत्थुं त्वपू वः थें जुइ। व हाला हइ। वं मिखा गिरिगिरि याइ। स्व, स्व, सुनां जिगु मिखा ल्ह्वयाकाल? नक्कली मिखा छुनाबिल। वेदप्रसादं मिखा चाय्‌के प्यखेरं स्वइ। अहँ, थ्व जिगु मिखा मखु। जिं खनाच्वनागु दृश्य गुगुं नं जिगु मखु। जिं खनापिं सुं नं जिगु स्वजन मखु। फुक्कं अपरिचित, अनजान। उफ, जिगु मिखा सुनां हिलाबिल? वेदप्रसाद हीमी चाइ। आनाः द्यनाच्वंम्ह वेदप्रसाद छत्थुं जुरुक्क दनी, न्ह्यलय् ला ज्वलय् ला। न्ह्यसु च्वनाम्ह थें वं थःगु ल्हाः पुत्तु पुइकाः स्वइ, व हीमी चाइ। पक्का जिगु ल्हात ध्यनाः सु दुष्ट पापिं सुइगु ल्हाः छुनाबिल जितः। थ्व ल्हात जिगु मखु। वेदप्रसाद आक्रोशित जुइ। वेदप्रसादं लिक्क द्यनाच्वंम्ह कलाःया ख्वालय् ल्हातं पित्तु पिकल। अहँ, वइगु ल्हातय् रोमाञ्चकताया बोध भ्याः हे मजुल। कोमल संवेदनाया अनुभूति शून्य जुल। जिगु संवेदनशील ल्हाः त्वाथल, सुनां जिके संवेगहीन सिँय् ल्हाः छुनाब्यूगु? जिगु स्पर्श थौं जर जूगु दु। वेदप्रसाद ख्वखमख धाल। वेदप्रसादयात पिसाबया ल्वय् जुइ। पिसाब बांलाक जुइ मखु, डाक्टर किन यंकी। निकाः सुकुचिन चाय्‌के माल, डाक्टरं धाइ। वेदप्रसाद न्ह्यः वय्‌के अचानक न्ह्यलय् हाला हइ। डाक्टर, जि मजुल, 12 दँ दत जि पिसाब मजूगु। डाक्टर, जिगु प्वाः ग्वग्वः धाल, थाकुल जितः, 12 दँ दत डाक्टर, जिगु निकास बन्द जूगु। बेसुरय् वेदप्रसाद हाःगु ताये दइ। वेदप्रसादया कलाः शान्ति ग्याइ, वं धाइ, छु जुल छितः? पिसाब याये माल ला? का यानादिसँ, दनादिसँ। वेदप्रसाद थःगु सुरय् हालाच्वनी मचाय्‌क। डाक्टर, 12 दँ दत जिगु पिसाब मजूगु, जिगु पिसाब यायेगु अंग हे सुनां खुयाबिल, सुनां सुचुकाबिल, जिगु निकाः सुनां तिनाबिल? जि मजिल डाक्टर, 12 दँ दत जि पिसाब मजूगु, जि मजिल डाक्टर। जि मजिल, जिगु प्वाः ग्वग्वः धाल, जिगु बन्द निकास चाय्‌के माल डाक्टर। इलय् ब्यलय् गुबलें वृद्ध वेदप्रसादयात त्वपू वः थें जुइ, हू वइ, वं सुर तंकी। व छता मखु छता थःगु संवेदनशील अंग तंगु वा सुनानं खुयाकाःगु वा हिलाब्यूगु शंका याइ। त्वःमदु त्वःतइ, हाला हे मचाय्‌क अले वं असन्तुष्ट प्वंकाच्वनी। बाखं क्वचाल। न्यंमि पासापिं, थौं ब्वनागु निपु बाखं, दकलय् न्हापांगु बाखं चाहिँ नि किचः नांगु बाखं, नेपाल भाषा टाइम्स पत्रिकाया चाहिँ नि दच्छि छकः चाहिँ नि स्वन्तिबलय् पिहां वइगु नेपाल भाषा साहित्यया चाहिँ नि साहित्य विशेष अंकया चाहिँ नि च्वंगु छपु बाखं ज्वनाहयागु खः। थ्व बाखं किचः खः। अले थ्वयां लिपायापट्टि चाहिँ नि वेद प्रसाद धाःपट्टि बाखं, नेपाल भाषाया लय्‌पौ लुँ ध्वाखा नांगु चाहिँ नि पत्रिकां साभार यानाहयागु खः। बाखं छिकपिन्त गथे ताल थें मनय् चाहिँ नि छुं लुयावःगु दःसा चाहिँ नि कमेन्ट बक्सय् च्वयादिसँ। बाखं चाहिँ नि न्हूगु चाहिँ नि विचारधारा, न्हूगु शैलीया बाखं खः। न्यनेबलय् भचा गय् थें गय् थें च्वने फु, तर थुकिया थःगु सिद्धान्त अनुसारं च्वयातःगु खनेदु। छिगु विचारय् चाहिँ नि छुं धायेमाःगु दःसा थ्व चाहिँ नि प्रतिक्रिया च्वयादिल धकाः धाःसा बाखं च्वइम्हय्‌सित नं चाहिँ नि छगू न्ह्याइपुगु अनुभूति जुइ। अले थ्व बाखं ब्वनाम्हय्‌सित नं चाहिँ नि न्ह्याइपुगु अनुभूति जुइ। सुभाय्।